बारहमुल्ला डिस्ट्रिक्ट से कहत हूँ। मसीह में प्यारे सब छोटे बड़े भाई बहन, माए बाप के प्यार भारी मसीह नमस्कार सहित आनंद भारी सबत में स्वागत करोना। महान पिता परमेश्वर के हूँ उकर असीम दया, अनुग्रह और कृपा लगिन धन्यवाद हो कि हमरे सब के हर प्रकार के दुख, तकलीफ, मुसीबत से हफ्ता भर बचाए के ई पवित्र विश्राम दिन के देखे और अपन स्तुति आराधना करे, कर वचन सुने के लगे मौका दे हैं। परमेश्वर बाप के महिमा हो। आज के सबत स्कूल पाठ में मैं सबके तहे दिल से स्वागत करोना। आज के ई तिमाही के 12वां पाठ है के वो है के नया नियम में व्यवस्था विवरण। आज के पाठ में जय के पहले चलो परमेश्वर बाप के शरण में जब और छोटा सा प्रार्थना करब। हे प्रेममय दीनदयालु सर्ववासी पवित्र पिता, रौरे के धन्यवाद देवीला तोर सब आशीष, अनुग्रह, दया, कृपा लगिन कि प्रभु हमरे भले भटके भला भटकल आदमी मन के प्रभु कितना प्यार करिसला और हफ्तावार बचाते हुए इस सबत के दिन में नहीं पहुंचले कि प्रभु तेर वचन के सुने योग्य हो सकेला। सारे आशीष लगिन धन्यवाद देला। प्रभु, तो हमरे को शक्ति और समर्थ दे कि प्रभु तोर जो इच्छा है, तोर जो योजना है, ओके ठीक ढंग से समझे के परब और ओकर चले कर बोले के परब और दूसरे मन के भी बताए के परब से। लेकिन प्रभु, तो हमरे सब के पवित्र आत्मा के द्वारा भर दे कि प्रभु दिन प्रतिदिन तोर प्रेम में बन रह और आगे के होते आवक तक अपने को शुद्ध और साफ रखे के वाला बन सकेला। ये छोटे से आशीष के तोर बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मंगला, सुन और ग्रहण कर, आमीन। बीते सवात में हमरे ईश्वर के बचान में देख रही कि तोहरे मन के तोहरे मौके खोजबा और पाबा, काहे कि तोहरे अपन सारे मन से मोर पासे आबा। हमरे परमेश्वर जगे जाए सकीला से कर रास्ता और उपाय हूँ बताए देवात हैं। कितना प्रेमी हमर परमेश्वर है। कहें आज के याद बचान मती 4:12 में कहेल, मनवा सिर्फ रोटी से नहीं मगर सब बचान से जे परमेश्वर के मुंह से निकलेला जीवित रह पाए। पूरा नया नियम पुराना नियम से जुड़ल है। से लगी यीशु मसीह शैतान के अपन परीक्षा के समय में मती 4:4 से कहलाए, ये लिखल है जे पुराना नियम के देखायला। लूका 24:27 में हूँ यीशु दुयो चेला मन के इमाउस के रास्ता में मूसा के लिखल और सब भविष्यवक्ता मन से शुरू करके पवित्र शास्त्र में अपन बारे का लिखल है उकर अर्थ उमन के समझाए दिलाए। नया नियम के किताब मान जैसे मत्ती रचित सुसमाचार, मरकुस रचित सुसमाचार, लूका रचित सुसमाचार, जोन रचित सुसमाचार, रोमियो के पत्री, गलाती के पत्री, कुरिन्थियों मंडली लगे पत्री, इब्रानी के किताब, जजकिया पत्रों और प्रकाशित वाक्य प्राय पुराना नियम के उदाहरण देवेना जे व्यवस्था विवरण भजन संहिता और यशायाह में लिखल है। तो आगे के चलब रविवार के पाठ में, रविवार के पाठ में शीर्षक है के ई लिखल है यीशु मसीह के शैतान जंगल में 3 गो परीक्षा कर रहे सके हमरे मत्ती रचित सुसमाचार के 4:1-11 में देखिला। यीशु मसीह शैतान संगे ना तो बहस और ना तर्क वितर्क करलाए मगर पवित्र शास्त्र से उल्लेख करके उत्तर दिलाए। कारण कि परमेश्वर के वचन जीवित, प्रबल और दोधारी तलवार से भी चोखा है। इके हमरे इब्रानी 4:12 में पविला। जे कोनो बचान के उल्लेख करला, उस सोब व्यवस्था विवरण से रहे। पहला परीक्षा के जवाब व्यवस्था विवरण 8:3 से दिलाए, जे खाए के बारे रहे। दूसरा परीक्षा के जवाब व्यवस्था विवरण 6:16 से दिलाए, जे परीक्षा के बारे रहे कि मंदिर के चोटी से डेग और स्वर्गदूत तो के गिरे के नहीं देबाए और ऊपरे ऊपर उठाए ले बाएं। तीसरा परीक्षा में शैतान यीशु के निहेर और उकर आराधना करे कहेला, तो गोटा दुनिया के तोके दे देबो। इकर जवाब में यीशु व्यवस्था विवरण 6:13 में 13 से दिलाए, तो अपने परमेश्वर यहोवा के भयमान और उकर उपासना कर। हमरे परमेश्वर के वचन के पढ़ के अपन जीवन में का लेखे शक्ति पाए सकीला और उकर बहुमूल्य चरित्र के प्रकट कर सकब और शैतान के हरेक परीक्षा के विरोध कर सकब, यहाँ हमरे सीखली। सोमवार के पाठ में जब शीर्षक के चेहरा ऊपर उठाए, व्यवस्था विवरण 10:17 से 19 में हमरे देखिल की मूसा इसराइली मन के कैसे विश्वास योग्यता के चेतावनी देवत हैं, जे एक बहुत ही आवश्यक संदेश है और ये संदेश आज के कलिसिया लगिन हूँ लागू हैला। व्यवस्था विवरण 10:17 में वचन कहे, कहे कि तोहार परमेश्वर यहोवा ओहे ईश्वर मन के परमेश्वर और प्रभु मन के प्रभु है के वो महान, शक्तिशाली और भय योग्य ईश्वर है के, जे केकरो पक्ष नी लेगायना और ना घूस लेगायना। दुनिया के न्यायाधीश और राजामान आदि मन के चेहरा देख के मुकदमा के विचार करायना, जे एक पक्षपात विचार के दिखायला। मगर व्यवस्था विवरण में हमरे देखली कि प्रभु महाशक्तिशाली और पराक्रमी होए के बावजूद भी आदिमन संगे ई रकम के व्यवहार नहीं करायना। उ सब कर संगे निष्पक्ष रहना, चाहे उमन के लिए परिस्थिति कोनो हो रही। ई सच्चाई यीशु के जीवन में प्रकट होला कि उ का लेखन समाज के सबसे अवहेलित आदिमन से व्यवहार करलाए। जब उधार और निंदा के बात आवेला, तो यहूदी और दूसरा जात के बीच में कोनो फर्क नखे। यदि हम हमार परमेश्वर देवता मन के परमेश्वर, प्रभु के प्रभु, महान परमेश्वर, पराक्रमी और भयानक होई के भी चेहरा नहीं उठाए ना या पक्षपात नहीं कराए ना, तो हमरे के भी निश्चित रूप से ई लेखेन व्यवहार या पक्षपात नहीं करे आहे। हमरे सब गिरल आदमी है कि जे मन के बचाए के लगे अनुग्रह के आवश्यकता आहे। अच्छा समाचार ई है के कि हमार अवस्था के परवाह नहीं कर के यीशु मसीह में उद्धार के योजना करल जा है। क्रूस हमरे के देखायल कि हमरे कितना पापी और गिरल आदमी मन है की। मंगल के पाठ में जाओ, ओकर शीर्षक है के गाछ में श्राप। आज बहुत ही दुख के बात है कि मसीह धर्म में गलाती 3:1 से 14 में लिखल बचान के व्यवहार, व्यवस्था और 10 आज्ञा के नी माने के लगी बहाना करे आम बात है के। निश्चित रूप से ई तर्क चौथी आज्ञा के नी माने के हिसाब से करल जाएला, लेकिन तो पौलुस व्यवस्था के विरुद्ध नहीं कहा था और शबत आज्ञा के तोड़े के बारे कभी कह नहीं सके ना। गलाती 3:10 में वचन कहे, जे मन व्यवस्था के काम में भरोसा करे, वो मन श्राप के अधीन में आए और वो। व्यवस्था विवरण 27 के 26 के उल्लेख करें, जहां वचन कहेला, "शपित उ हेके जे ई व्यवस्था के वचन के मान के पूरा नी कराए ना।" बात व्यवस्था लगिन आज्ञाकारिता ना लगे, मगर व्यवस्था में भरोसा करे हेके। पौलुस के साफ कहे हेके कि व्यवस्था के काम से नहीं, मगर हमार लगिन मसीह के मृत्यु से बचाए जाइला, जे के विश्वास से दियल जायला। मसीह हमार लगिन क्रूसित होलाइन। मसीह व्यवस्था के अभिशाप के सामना करलाइन और हमार लगिन अभिशाप बन गेलाइन। सब व्यवस्था के उल्लंघन कर रहे और सब के मृत्यु के सामना करे होई। मगर सुसमाचार के अच्छा संदेश ई है कि जे श्राप हमर लगिन होई होएक चाही, उ यीशु लगिन होला कि हमरे विश्वास से आत्मा के प्रतिज्ञा के अभाव। बुधवार के पाठ में जब उकर शीर्षक है के भविष्यवक्ता अपने समान। हमरे वचन में व्यवस्था विवरण 4:6-8 के अनुसार यहोवा इसराइली मन के बार बार चेतात रहे कि उमन अपने चारों तरफ जे देश मन रहे, उमन के प्रथा, संस्कृति, नीति नियम, अभ्यास के ना मानो। व्यवस्था विवरण 18 के 12 से 13 चेतावनी देवेल की ई सब यहोवा लागिन घृणित हेके और तोहरे परमेश्वर यहोवा के सामने निर्दोष होक। सिनै पहाड़ ठिन इसराइली मन मूसा के कहला कि तोहे हमरे और परमेश्वर के बीच बिचवई कर, नहीं तो हमरे मुर जब। निर्गमन 20 के 19 में हमरे के देखिला। सेकर से मूसा उमन के दुई बेर प्रतिज्ञा करेल कि उकर लेखे एक नबी के यहोवा खड़ा करी, जे आदमी और यहोवा के बीच मध्यस्थ कर दाए। इके हमरे व्यवस्था विवरण 18 के 15 और 18 में पविला। ई बात के प्रेरित के 3 के 22 में और भी में और स्टीफन प्रेरित क्रिया 3 के 27 में आदिमन के दिखाए के लिए कोशिश कर कि यीशु भविष्य के पूर्ति हेकाय और उमन के उके सुने के जरूरत है। स्तिफानुस यीशु के मसीह के रूप में और से प्रतिज्ञा दे रहे। इस सब बात हमरे के देखाल कि पूरा बाइबल में यीशु ही केंद्र बिंदु है। गुरुवार के पाठ में जब उनका शीर्षक है के डरक वाला बात। इब्रानी के किताब में पौलुस यहूदी विश्वासी मन के लंबा उपदेश में उत्साहित करत रहे कि यहोवा लगिन विश्वास योग्य रहा। ई बात रहे कि परमेश्वर लगिन हमार प्रेम से जे उ हेके और उकर चरित्र और भलाई से उपजे चाहिए, जे सबसे शक्तिशाली हिसाब में मसीह के क्रूस में देखाए जाएला। मनुष्य जाति के याद रखे के जरूरत है, यदि हमरे ई नी मानिला कि यीशु हमार पाप लगिन सजा पावे के लगिन का कही हैं, तो हमरे के उ दंड के भोगे खोई, जे हेके रोना और दांत पिसना, मने अनंत विनाश। अनंत विनाश। इके हमरे मत्ती 22 के 13 में देखिला। पौलुस यहूदी विश्वासी मन के वफादार रहे लगिन अपन उपदेश में व्यवस्था विवरण 17 के 6 के व्यवहार करेना कि जे मृत्यु दंड के भागी होई, उकर लगिन दुई या तीन आदमी के गवाही चाहिए, तबे वो मृत्युदंड पाए सकेला। यदि पुराना वाचा के विश्वासघात लगिन मृत्युदंड हो सके, इके पौलुस इब्रानी 10 के 29 में कहेन, तो सोच लेवा कि वो और कितना भारी दंड के योग्य ठहरी, जे परमेश्वर के बेटा के पांव से रौंदेला और प्रतिज्ञा के लहू के, जेकर से वो पवित्र ठहरल जायक रहे, अपवित्र जानलक और अनुग्रह के आत्मा के अपमान करलक। हमरे पाप लगिन परमेश्वर के बेटा बलिदान होला जानिला और गिरल गिरल तो हमर निंदा उकर तुलना में और बगरा हुई। सेकर से पौलुस व्यवस्था 32 के 36 से कहे ना कि सावधान रहा, यहोवा अपन प्रजा के न्याय करी। उकर न्याय में हमरे एक ही आशा रोमी 8 के 1 में आहे कि यीशु मसीह में हमार लगिन दान के आज्ञा नखे। तथास्तु। चलो, छोटा सा प्रार्थना करें। रौरे मन के सुने लगिन धन्यवाद देवना। चलो, छोटा सा प्रार्थना करो। महान सर्ववासी पवित्र दीनदयालु पिता, रौरे के धन्यवाद देविला, इस सुंदर सुजोगर मौका देले कि प्रभु, आज इतना तोर विश्वासी बेटा बेटी इस तोर अनमोल वचन के सुन सकिला। हे प्रभु, तो हमें शक्ति दे, समर्थ दे और दिन प्रतिदिन अगुए मदद कर कि प्रभु, तोर पद चिन्ह में चले के लगी शक्ति पाए सकब और ते जे वचन और इच्छा आहे प्रभु के मानते हुए तोर अवेक तक अपने के शुद्ध और साफ रख सकब और दूसरे मन को भी बता कर काबिल ठहरब। ई छोटा सा आशीष के तोर बेटा यीशु मसीह के पराक्रम नाम से मांगिला, सुन और ग्रहण कर। आमीन।